जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। बस एदे मैं आए रहेंव कपड़ा सुखोए बर कहिके एदे, तब फिर मोर कपड़ा वगैरह सुखा गे। आज देख तो माऊ मन के कपड़ा पूरा कामा पलंग मा बगरे संगवारी हो, पूरा माऊ मन के हवे, ओकर मम्मी सुखोए। बस एदे त कपड़ा सुखोए ला रहे संगवारी हो, कपड़ा वगैरह सुखो डरे। त फिर एदे थोड़ा से रुके रहे हो, त मैं वीडियो बना लेथों, ऐसे करके एदे थोड़ा से वीडियो बनावत हों संगवारी हो। त कैसे हो आप सब झन, मोला कमेंट करके जरूर बताहू। मैं तो स्वस्थ हूँ, मस्त हूँ, बढ़िया हूँ। अउ काकर काकर खाता में, कौन कौन बहनी मन के खाता में का बोलथे कल 1000 रुपया आइस हे बताहू जरूर, ठीक है ना, कमेंट करके। हमर मा आइस हे संगवारी हो, अच्छा लगिस हे, सुने बस रहेन मिलही ऐसे करके, तब फिर आइस तऊ अच्छा लगिस हे। त आप मन के अकाउंट मा आए हे कि नहीं, कमेंट करके जरूर मोला बताहू संगवारी हो। मैं तो बतात रहेंव वीडियो के माध्यम से मोर अकाउंट मा आए हे कहिके, आप मन भी बताहू आप मन के अकाउंट मा आए हे कि नहीं, है नहीं, कमेंट करके। आराम संगवारी हो, एकदम मस्त लगे, हवा चलत रहा है। अब तो हवा चलथे तब वो गर्मी लगथे, उसमें एकदम अब धूप बहुत ज़्यादा बढ़ गे ना, तेकर वजह से एकदम गर्मी गर्मी लगथे। एदे थोड़ा देर होए मोला आए पसीना स्टार्ट हो गे, पसीना पसीना आए चालू भी हो गे। तो गर्मी लगथे तहाँ रहन नहीं भाई ना, तब पर हवा करत हे अभी, थोड़ा ठंडा चलत हे, थोड़ा देर होई तहन देखबे कुन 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 एकदम गरम गरम हवा चले धर ली संगवारी हो, तहन ओमा लगथे गर्मी। तेकरे सेती अब ज़्यादा देर तक नहीं रुकंव, जल्दी कन चल देथों संगवारी हो। एदे कपड़ा उपड़ा सुखो, थोड़ा देर तक रुकथों। कई दिन तो मेघा आए रहिथे, कई दिन मेघा नहीं आए रहे। मोर काम जल्दी होथे नीचे, त मैं एती आ जाथों भवाला, मैं खाना बर्तन वगैरह धोना मांजना झाड़ू पोछा जो भी होथे, तहन मैं एती आ जाथों। फिर मेघा कई दिन आए रहिथे अउ कई दिन नहीं आए रहे, काबर कि मैं ह जल्दी बूता कर डरथों, त वो पीछे हो जाथे, अउ कई दिन मैं लेट होथों, त फिर मेघा आ जा रहिथे पहली से। आज तो नहीं आए हे मेघा ह, ओकर गेट बंद हे संगवारी हो। अउ का एदे मोर कपड़ा लत्ता सब सुखा गे, तभी बर मैं जाहूँ नीचे। तब मिलहूँ संगवारी हो शाम कन मोर बाकी बूता ला खत्म करके। तब तक के लिए मोर ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। मिलबन शाम के संगवारी हो। अभी बर सबो झन ला बाय बाय। कहीं बोल डरे रहेंव संगवारी हो, अभी मैं रील्स वगैरह बनाए बर कहिके गाना देखत देखत इच्ची मेर खड़े रह गया। अउ लगभग मोला हो गे वही 10-15 मिनट हो गे एक्स्ट्रा खड़े। जात हों कहिके आप मन ला बाय बाय सब बोल डरे रहेंव, अभी गेच नहीं हों, ऊपर में हों तो फिर लगिस भाई गया का करों। अब थोड़ा देर बाद जाहूँ ऐसे करके बने लगत, हवा भी ठंडा ठंडा चलत था। इच्छ बेर हों मैं रील्स, एक आध रील्स बनाए भी हाँ, गाना खोजे हन त ठीक लगिस त एक आध ठन बनाए हन। अब एदे संगवारी हो, अब जाहूँ थोड़ा देर में। अभी फिलहाल नहीं गे हाँ ऊपरेच में। हाँ, एदे देख सकथव मोर छत के नज़ारा एदे। अउ धूप हे कहिके मैं ऐसे संग संग खुसरे हों। धूप में आत हूँ तो देखो फेस कैसे चरचरावत हे एदे, एदे। धूप में आहा त एती मोबाइल ला देख भी नहीं पाहा, कार की आँख में पड़थे प्रकाश, ऐसे ऐसे करके देखो, फिर मैं ही नहीं दिखूँ आप मन ला, तेकर सेती देती खुसरे हों संगवारी हो। ये देख सकथो, एदे, ए मेर छाँव हेवे थोड़ा, ते मेर थोड़ा ठीक आवत हे। ओती जात हों त आँख चकचकात, आँख चकचकात त मोबाइल ला नहीं देख सकत हों। प्रकाश आत न सूर्य देवता ज़्यादा धूप दबत हे, अब गर्मी आ गे तो फिर धूप उहीच ओकर काम हे बेचारा के, ओकर यही दिन तो ज़्यादा निकले के रहिथे। अउ ठंडा के दिन में निकल निकल के गोल खोजत रहिथन, वो निकले ला नहीं धरे, वो अभी निकलथे त अब्बड़ घाम उगे दई, ऐसे के किथन। बेचारा मन के कहीं में भलाई नहीं, का करबे। ठंडा के दिन में आथे, ठंडा के दिन में लेट आथे तभो कहिथन, अभी जल्दी एदे ज़्यादा चरचरात ले आ जाथे तभो कहिथन। सब में सुने ल पड़थे बेचारा मन ला। जाहूँ के किथों संगवारी हो, एदे कपड़ा वगैरह ला सुखा के मैं हा, लेकिन एदे अइसने टहलत रहिबे त अच्छा लगथे। लइका मन चिरिर चारर ओती खेलत रहिथे मस्त, सड़क कोती ला देखत रहा, खड़े खड़े बैठे बैठे जो भी करना है, उतरे के मन नहीं लगे, का करबे। लेकिन अउ बाकी काम भी रहिथे, वहू मन ला देखे ल लगथे, है नहीं? मतलब एदे अभी नीचे जाके अपन वो जो काम है मोर तेला करहूँ संगवारी हो, कार की खड़े रहूँ तब तो यहाँ पास मैं खड़े ही रह जाहूँ, लइका मन खेलत के देखते देखत। और एती कुछ कहीं आत जात रहिथे, हरकत होत रहिथे। छत आबे त नीचे जाए के मन नहीं लगे, मस्त लगथे इहें बाहर हवा खुला में, मतलब एदे प्राकृतिक हवा अच्छा लगथे संगवारी हो। रूम में, तहन रूम में जाबे तहन बस अपन काम में लगे ला लगथे संगवारी हो, का करबे। ऐसे एक ठा बस काम तो नहीं रहा आदमी के, बहुत से काम रहिथे, मोर भी बहुत से काम रहिथे, लेकिन मैं ह एदे बहुत से नहीं, एक ठो काम जेमे बहुत चीज करे लगथे मोला, तो का बोलथे एदे फिर बाकी समय में थोड़ा बहुत समय निकाल के एदे आप मन ला भी समय देथव संगवारी हो, काबर कि दूर नहीं होना चाहूँ। अतना सारा मैं हा, का बोलथे, आप मन के मया दुलार मोला मिलत हवय। अब मैं दूर हो जाहूँ आप मन से, त थोड़ी ना आप मन मोला मया दुलार दुहू। मैं भी बंद कर दूँ वीडियो बनाना, त कहाँ आप मन मोर वीडियो ला नहीं देख पाहू, मतलब मोर से कनेक्टेड नहीं रहू, त मोर बारे में का जानहू, फिर आप मन भी मोला भूल जाहू। त अतना सारा एक एक झन ला कमाए म बहुत मेहनत लगथे संगवारी हो। त मैं एक एक झन ला, इतना सब झन ला, मतलब सब ला फ्रेंड बनाए हव, त मैं कोई ला खोना नहीं चाहव अउ नया साथी बनाना चाहत हव अउ सबसे दूसरा से जुड़ना चाहत हव, कनेक्टेड रहना चाहत हव। त मैं ह वीडियो बनाए बर मतलब समय निकालत हव संगवारी हो, कइसनो करके। भले ही कि मोला अउ दूसरा काम ला करत ले, भले ही शाम हो जाए, शाम तक देरी से मोला कुछ करे ल पड़ जाए, लेकिन मैं आप मन से दूर नहीं हों संगवारी हो। कइसनो करके, अउ नहीं तो छोटे मोटे कुछ भी समय ला निकाल, थोड़ा बहुत कुछ करत रहत हूँ, फिर भी से कि मोला याद आ जाथे, हाँ, आज संगवारी मन संग गोठ बात नहीं करे हव, ऐसे करके। त फिर मोर फट से याद आथे, मैं तो आप मन बर वीडियो बना लेत हव संगवारी हो। त इसने आप मन मोर बर मया दुलार बनाए रखो, हमर मन से कनेक्टेड रहो अउ दूर मत जाओ संगवारी हो, अउ एक दूसरे के ला सपोर्ट करो। मैं भी करत हव संगवारी हो सब ला सपोर्ट, आप मन भी मोला सपोर्ट करहू, ठीक है ना? एक दूसरे ला सपोर्ट करबो, तभे तो सब कोई आगे एक साथ जाबो ना। कोई ला छोड़ना नहीं है, सब ला साथ लेके चलना है संगवारी हो, ठीक है? तो चला संगवारी हो, बहुत गोठ बात हो गए, लेकिन अब तो नीचे जाए ला मोला पड़हीच, नहीं जाहूँ त मोर अउ का बोलथे काम ज़्यादा बढ़ जाही। मोला का बोलथे अर्जेंट में कोई ला कपड़ा भी देना है, वो आज ही आही, ओकर होए नहीं अभी, दूसरा रिहिस त दूसरा ल करे धर लेनी हो। त चला संगवारी हो, मैं अभी नीचे जावत हन, त का बोलथे मिलबोन शाम कन। तब तक के लिए बने रहू मोर ब्लॉग में कंटिन्यू। अभी बर सब झन ला बाय बाय संगवारी हो। संगवारी हो, चलो अभी नीचे, नीचे जावत हूँ। लगथे गायब, फिर भी गेट बंद है, उधर कुछ करत नहात वहात होही, अभी नहीं। संगवारी हो, अभी शाम हो गई, मैं कपड़ा निकाले बर आए हव अउ मेघा लुकाए बर आए हे कपड़ा के पीछे। होशियार। आ जा सामने, कहा था तो नहीं आ। मोर कपड़ा ही नहीं है, देखते नहीं गिरा डर है। त ए बिचारी लाज लागत हन करहा वाला। भात नहीं खाए संगवारी, भात नहीं खाए गा। ना मेघा, पोहा बनात तोर बर, पोहा बनात भैया स्पेशल भात नहीं खाए की के, ऐसे, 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 ऐसे। हाँ, त केल्ला केल्ला खाबे पोहा ला, हमन ला नहीं पूछस मेघा। त मोला ही खाबे तभी तो। अब मोला नहीं पूछस त मैं ताय तोर चल ना, तो खाबे। चल, चल। अभी बने छे, का खाबे? यहू मन ला पूछ ले एक बार। खाहू संगवारी हो? अहो, बता दो संगवारी हो, खाहू। ठीक है गा। पोहा सब झन ला। एखर बर भात खंगे बिचारी बर, तै ट्यूशन ले अभी अइसना मेघा, त एकर बर पोहा बनत भई, गरमो गरम मस्त खाही मेघा ह। तहान सीधा, ते तोर रात के खाना हो गे ना, तोर खाना नहीं बनाए। बनाही। काबर? काबर, मैं सुबह कन खाए नहीं हो। हाँ, बनाही, बनाही। शाम हो गे, 6 बज गे लगभग, 6 बज गे ना मेघा? हाँ। 6 बज गे, वैसे तो लगत हे, बज गे हवय, 5:30। 6 बज गे। 5:30 होए, देख ले। 6 बज गे ना यार। 5:30 होए कहा जाता। 6 बज गे। मैं आया हूँ तो मैं सही बोलेन, 6 बज गे। तब तक 5 नहीं, 5:30 हो गे रिहिस ते आयस तो। अउ सीढ़ी में बैठे रहेन त किथस का? हाँ। 5:30 हो गे रिहिस दाई। तोर मम्मी, मैं अउ अनुक मम्मी, चाची हा, मैं सब झन बैठे रहेन त ते ट्यूशन ले आयस ना, त 5:30 हो गे रिहिस। ए, अभी 6 बज गे अउ नल भी हा खुल गे होही ददा मेघा। चल बहिनी, पानी भरबो वो, हम जावत हन दई। जा। चल ठीक है, त मेघा पार्सल कर देबे पोहा बर मन बर, अउ मोबाइल में भी। कैसे? चल जात हन, हम पोहा खाबे दई। हम जात हन पानी भरे बर, बर्तन मन ला नहीं निकाले ना, तो मैं फैला के नहीं आए बाल्टी मन ला। चल त बाय बाय कह दे। बाय बाय। बाय बाय। बाय बाय। अब बहुत झन मन काय कथे पता है मेघा तोला कि ना, ओ मन समझत हे ते ब्लॉग, मेघा ब्लॉग करही का के पूछे ना, मैं ते वीडियो में का समझत मालूम है? हाँ। ते ह ना पूरा अब हमेशा के लिए ब्लॉगिंग करबे, ऐसे समझत अपन से। एक दिन भर बोले हन ना, एमा कंफ्यूज है। अब बता ते के दी कैसे का कर रहे तेला, एमा कंफ्यूजन है। भाभी ह मोबाइल पकड़ही, हाँ। मैं ह जो चीज मैं बनाहूँ, वो चीज करहूँ मैं ह, लेकिन भाभी अब मोबाइल पकड़ही। तो एक दिन बस एक ना। दिन बस। हाँ, ओ दे, इही कंफ्यूजन हे, कैसे कहिथे बहुत झन मन ह, "अभी पढ़ाई करो मेघा बेटा, अभी पढ़ने का दिन है, ऐसे मैं व्लॉगिंग करो लेकिन अभी पढ़ाई करो, बाद में करना" कहिथे, मतलब हमेशा के लिए करही कहिके, इही ल क्लियर कर दे कहे मैं तोला। सुन रहे हो संगवारी हो, मेघा के मुंह से ही, तेकर सेती तोर 10 कंप्लीट नहीं होवत हे। लेकिन फिर विश करबे, ठीक है, एक आध दिन, है ना? तो का बोलथे, उही ला ना मैं ह बोलहूँ कहत रहे, लेकिन तोरे मुँह से बोलवाहूँ, ऐसे कि मैं नहीं बोले रहे हूँ। तब संगवारी हो, बहुत झन ला कंफ्यूजन रहिसे कि मैं सिर्फ ये बोले रहे हूँ कि हर बार मोर वीडियो में आथे, त एक दिन के ब्लॉग ला मैंने, मतलब, संभाल पाही कि नहीं, एक दिन पूरा का का बोलना है, मैं जो बोलता हूँ वैसी कर पाबे कि नहीं मेघा, कहिके पूछे हूँ। एक दिन बस ना, त ये हाँ बोलिसे, हमेशा के लिए नहीं बोले, है न मेघा? एक दिन बस के लिए हाँ बोलिसे। तो मोबाइल ला इसी में पकड़हाँ, एला जो भी बोलना है, ये बोलही, ऐसे बोलत हे मैं। मतलब वही बोलना रहिस हमरो मन के, लेकिन जो है कमेंट में देखे, मतलब देखे तो मैं समझ गई कि मतलब जो भी मैंने देखत ना, तो कोई कोई, मतलब कोई दीदी मन बोले रहिसे कि अभी पढ़ाई करो जगत फैमिली वाले मन बोले रहिसे शायद, है ना, वही दीदी मन बोले रहिसे कि अभी पढ़ाई करो बेटा, बाद में ब्लॉगिंग करना, ऐसे करके, है न मेघा? त फिर करबे एक आध दिन, 10 होही फिर भी, नहीं होही फिर भी, मोर खुशी के लिए, तोर खुशी के लिए, ठीक है, करबे एक आध दिन। अभी तो खैर मिही बिजी हो जावत हूँ बहिनी, मोरे काम बूता ज़्यादा हो जावत है, मैं तोर बर समय शायदे दूहूँ, लेकिन जल्दी कन एक आध दिन बनाबो, ठीक है? त चल मैं नीचे जात हूँ, अभी कुछ बोलबे? नहीं, चल त फिर चलो संगवारी हो, अब मैं मेघा ल छोड़ के जात हूँ, अब मैं मेघा करा नहीं आऊँ। चल मेघा, ये नीचे जात हूँ बहिनी, चल बाय बाय कहि दे। बाय बाय। महूँ ला कहि। बाय बाय। मैं काय आऊँ? भाभी। हाँ, तो बाय बाय भाभी कहि। बाय बाय भाभी। बाय बाय। चल।